सजी सिंध मुंहिंजी खजाना ई खाणियूं, असीं देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं जितां निकितो आहे खरबन जो कोयलो, जितां निकितो आहे खरबन जो कोयलो, उन्हनि काण नाहे को डोढो बि सवलो। मरन ॿार बुख ते मरन घर धञाणियूं, असीं देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं किथां गैस निकितो किथां तेल आहे, किथां गैस निकितो किथां तेल आहे, मगर मूंझ मारुनि ते हर वेल आहे। अटेलय लटेलय चवन किथां आणियूं, असीं देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं हिथोका कल्होका जे मेंबर बणिया आहिनि, हिथोका कल्होका जे मेंबर बणिया आहिनि। गदा कल हुआ अॼु तवंगर बणिया आहिनि। हिथोका कल्होका जे मेंबर बणिया आहिनि, गदा कल हुआ अॼु तवंगर बणिया आहिनि। सॼी सिंध खाई अथनि मौजूं माणियूं, असीं देशवासी था बुख ते पलाणियूं। सॼी सिंध मुंहिंजी ऐं चङो मुड़स चूंडियो असां जिन चङनि खे, चङो मुड़स चूंडियो असां जिन चङनि खे। गैरत न हुई का असली उन्हनि खे, चङो मुड़स चूंडियो असां जिन चङनि खे। गैरत न हुई का असली उन्हनि खे। धरतीअ जूं धजियूं हथां तिन उॾाणियूं, असीं देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं वागुनि जे हथ में वरी अॼु बि वागूं, वागुनि जे हथ में वरी अॼु बि वागूं, मगर कौम मुंहिंजीअ खे नाहिनि सुजागूं। वागुनि जे हथ में वरी अॼु बि वागूं, मगर कौम मुंहिंजीअ खे नाहिनि सुजागूं। चरिया चट आहियूं नथा सच सुञाणूं, असीं देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं मुखां शहर मुंहिंजा, मुखां शहर मुंहिंजा फुरिया अॻु फलाणनि, मुखां शहर मुंहिंजा फुरिया अॻु फलाणनि। मथां रोड रस्ता झलिया आहिनि पठाणनि। मुखां शहर मुंहिंजा फुरिया अॻु फलाणनि, मथां रोड रस्ता झलिया आहिनि पठाणनि। इजो इन अफ़ाले वञूं बि विकाणियूं, असीं देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं अञा सिज सिंधी नथो तुंहिंजो उभरे, अञा सिज सिंधी नथो तुंहिंजो उभरे। अञा निंड तुंहिंजे न नेणनि मां निकिरे, अञा सिज सिंधी नथो तुंहिंजो उभरे। अञा निंड नेणनि मां तुंहिंजे न निकिरे। उथी छॾ खटोलो रलीअ सां रिहाणियूं, असीं देशवासी था बुख ते पलाणियूं। ऐं उथी पौ रिबाई, उथी पौ रिबाई विढ़ी थञ मल्हायूं, उथी पौ रिबाई विढ़ी थञ मल्हायूं। नत पोतियूं चूड़ियूं मायुनि जूं पायूं।